सरपंच साहब जिंदाबाद। सरपंच साहब जिंदाबाद। सरपंच साहब जिंदाबाद। सरपंच साहब। अरे का मनखे तैं सरपंच साहब, पहली बार हमर गांव म त अभी तक कुछ व्यवस्था नहीं करे तैं। आवा साहब, बैठो, बैठो, बैठो। अरे सब दुकान बंद रहिस हे, पहली व्यवस्था करके रखे रहिते। सरपंच साहब 2 घंटा ले भाषण मारही, बिना खाए पिए थोड़ी भाषण मारही। अरे नहीं खाही चल जही, कम से कम पानी के व्यवस्था कर दे। अरे तैं कैसनो करके पानी के व्यवस्था कर रे भाई। अरे सरपंच साहब ला पानी प्यास लगही ततका टाइम में उहाँ झुहाँ पानी मंगा लेबो। अरे मैं तोला कैसे समझाऊं, तैं कुछ बात ला समझबे नहीं करत यार। अब मैं का करहूँ जी, के एके रास्ता दिखत हे मोला, ये जहर ह। 1.5 लाख के कर्जा हे, न दाई न ददा, बड़े भाई हवय तेन ह दिन रात गांजा म डूबे हे। डौकी खोजत खोजत चप्पल घिसा गे हे। अब कुछु कमाहूँ कहिथंव त एक कैंसर के बीमारी ले भोगत हंव। अब मरहूँ नहीं त का करहूँ? अब तुमन ला चिखला वाले रास्ता म जाए ला नहीं पड़े, भाठा खार से लेके दईहान तक के पक्की रास्ता बनवाहूँ, अउ गांव म भव्य पानी टंकी के निर्माण करवाहूँ, अउ घरों घर बिजली पहुँचवाहूँ, अउ गांव म गौठान बनवाहूँ। घरों घर आवा अरे देख, सरपंच खांसे लगे, जान पानी व्यवस्था करे, सन निपट निपटा जाए, ओह जतका वादा करे सब बुड़ जाए। अरे रुक ना यार, बने खांसन दे, तेखर बाद पानी व्यवस्था करबो। मोर आघू पीछू त कोनो नहीं हे, ये जहर ला पी लेथों त फेर बिंदास भगवान घर जाके रहिहूँ। हर चौगड्डा म बोर करवाहूँ अउ गांव के लइका मन बर स्कूल घलो बनवाहूँ अउ ओ देख, ककउहा खांसे लगे, जा ना पानी लान ना। अरे तैं नी जा त महीं जांव। अरे कोनो पानी लावा। अब का करहूँ जी के? अरे पानी कती, पानी, पानी। अरे सरपंच ओती खांसी मरत, तैं बाद में पी लेबे, मोला लगन दे पहली पानी ला। ए ले, पानी, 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 पानी। अब छाती जुड़ाइस। अरे तुमन एला का सरपंच ला काबर पिया देव? एला मैं अपन बर घोरे रहेंव। एम जहर मिले रहिसे पानी मा। जहर घोरा हे सरपंच? ओहो, सरपंच जी तो चल दिए। मारो साले मन। साले सर जावे ती का करे ला रे, पूरा मरकी ल पीस के बुलडोजर असन एकरे ऊपर परे हस। तोरे बेटा ढकेलिस हे। चार साले तुहर अलहन ला, मैं तुरते कई ठन मरकी कहाँ ले जुगाड़ के लावां? अब समय घलो सिरा गे दे, 4 बजने वाला हे। मोर तो एक झन कुम्हार के नंबर फोन लगा के देख ले, अगर तुरते मदद हो जाए त। ले लगा भैया, टप ले ओखर में। ये देखा काखर फोन आए हे। ले कान में टेका। अरे साला। तोही बात करने रहितिस त उही तीर ले बात करके नहीं आ जाए रहिते रे। मोर में लायक का जरूरत रहिसे? अपन कान में नहीं बे, मोर कान में टेका। तुरते कई ठन कलश मरकी मिल जाए का गा? आय, 21 ठन मरकी, हहो मिल जाही ना। तैं आबे लेगे बर धुन हमन आबो अमराए बर। ले तोही मन आवा, फेर जल्दी आहा भाई, समय के भारी आटुक हे। ए धर रे, 21 ठन मरकी के ऑर्डर करे हो, सो हत्ती सुढ़ाल वाले दाऊ हा। चल, चल, एला छोड़ दे। हाँ, वो जल्दी हे कहाथे। चल, चल। अउ पैसा के बात करे थे राजा? अरे, वो दाऊ हे, हत्ती सुढ़ाल के दाऊ हे का? 3000 देहूँ कहिसे। ले चल, ले जल्दी चल, चल। अइसन बड़े बड़े ऑर्डर आही त तो हमन अत्ती पैसा कमाबो राजा। हमर छानही वाले खपरा ल उतार के छत पाट डरबो भैया। अरे, ए ह त शुरुआत हे, अभी तो जौहर पैसा कमाबो। ले चल, डाला लगा, ले चल। देख तो ओखरे होही, उठा। हाँ, ओखरे। दे दे। कहाँ पहुँचे ह? अबे ते पहुँचत हन, 7.5 किलोमीटर बचाए हन। ए ले ना। अरे धीरे बांधे चला राधे, दे मरकी मन हिलिल मिलिल डोलत हे। अरे कुछुच नहीं होगा, मैं बैठे हूँ तो चिंता झन कर। बने जल्दी आगे गुड्डू, मोर इज्जत ला बचा ले, थोकन अउ देरी करते त मैं जतका खर्चा करे पूरा मट्टी मिल जाते। हमर काम ह एकदम फास्ट रहिबे करथे गा, हमन कोकरो कुछु नुकसान झन हो ऐसे की सोचथन, है ना गा? हाँ, ले त तोही मन उतारा। कैसे पलट के कारी? तो रद्दा भर बरजत आत रहे, धीरे चला, धीरे चला के कि कोखरो बात ल मानबे ता। ले ना फेर ला देथंव। पूरा भागवत कथा झर जहे त लाबे। ए दादा, अउ हमर भाड़ा ल का? अरे भाड़ा ल छोड़ के भाग नहीं, थाड़ा ल तोड़ दी। राम राम सरपंच। राम राम, राम राम। त आसो कति बर पइतबो? ओही कोती गौंटिया के। ए दरी हमर होलो जौहर जबड़ रही। अब जादेच रात बिकाले राखे ल पड़ही तइसे लगत हे। तिहार ह लकठिया गे न। अरे हमर गांव के मन ह लेगथे त लेगथे, आन गांव के मन घलो खूंटा खाभर फइका राचर ल उखाड़ टोर के लेग जथे। ले त संजकेरहे जाना जी। कइसे सरपंच जाए लगे? अउ तोर टूरा कहाँ हे? अकेल्ला जावत हस? अरे का बताबे रे राजा, पहिली ले जादा त अभी खपत हे। हमर खेत के खूंटा खाभर अउ फइका राचर ल सब ल उखाड़ के लेगे साले मन, अउ खेत के सउघे बमरी ल घलो काट के लेगे। ले जा तोर पीछू पीछू हमू मन आवत हन। पा जाबो त मुतत ले सोंटबो आन गांव के टूरा मन ला। ए सरपंच, सुन तो थोकन। बीड़ी धरे हस का? चुप बे, साले बीड़ी पीही। ए का मनखे हस निपोर, एक ठन थांगा ल नी फलगा सकत हस, मैं दू टंगिया मारहूं त मोर से फलग जाय। ले आन त तहीं काटबे। ओ दे सरपंच के रचावा ल कोन लेगत हे, चला सरपंच के घर म जाके बताबो। अरे हमन काबर बताबो यार? अरे होली तिहार बर हमर दुवारी म डीजे लगाबो के, है ना यार? चला बताबो, चला। चल तहूं उतर, तहूं आ। अतका रात कन तुमन काबर खटखटवात हव यार? अरे चल तो, तुंहर रचावा ल कोन लेगत हे? मोर ददा तो उही कोती गे हे। अरे ओह कती बर हे, हमला दिखिच नहीं हे, तभे तुंहर घर म बला लाएन। बने आगे भाई, ले मैं कुर्ता उर्ता पहिन के आत हंव, ओखर बाद जाबो। हाँ, कथरी धर के आबे, ओढ़ा के मारबो साला चोर ला। हाँ, हाँ। ले चला, चला, पकड़ तो दे ला। ओ दे, देखो दे। एके दरी दौड़बो अउ पटापट देबो सारा ला। हाँ, चला। मुड़ी ल फोड़ होगा। ओ दे पथरा, मार, मार। तुमन मोला काबर मारत हवे? ए! दादा। बाप रे!